तो महाराज, यहाँ पर नरसी जी महाराज केदारो राग गावे और ठाकुर जी ने मनाए। और मैं कल बतायो तो कि ठाकुर जी वरदान दे रखो नरसी जी महाराज ने, प्रसाद दिया था कि नरसी जद जद भी तू केदारो राग गावे, मैं आधी रात रे मायने भी थारे पास में आ जाऊं। और ठाकुर जी अपने वचन सूं कदी भी मुकर कोनी सके महाराज। जड़े ही केदारो राग गायो, ठाकुर जी आधी रात रे मायने जाग गया और ठाकुर जी दौड़ा हुआ विश्वकर्मा जी रे पास में गया। विश्वकर्मा जी रे पास में गया और विश्वकर्मा जी रे जान दरवाजो खटखटाए और कवे, विश्वकर्मा जी, अरे ओ विश्वकर्मा जी। विश्वकर्मा जी ने कहा, इतनी मधुर और मीठी आवाज तो द्वारिकाधीश भगवान की है। समझे, कुछ ना कुछ गलती हो गई होगी, तब जाकर भगवान आधी रात को मेरे द्वार पर आए, वरना क्यों आते भगवान? विश्वकर्मा जी दौड़े हुए गए, विश्वकर्मा जी ने दरवाजा खोला, कहा, प्रभु, अरे कोई गलती हो गई मेरे से, गलती हो गई तो क्षमा कर दो प्रभु, और अगर कोई कार्य है तो मुझे बुला लिया होता, सेवक आ जाता, आप क्यों आए यहाँ पर? ठाकुर जी ने कहा, विश्वकर्मा जी, सब बात बाद में बताऊंगा, अभी थारे गाड़ी सुधारण रो सब सामान दो। अब बताओ महाराज, गाड़ी सुधारण रो सामान कई कई होवे? देखो, मैया इत्यादि को कभी कम पता हो, क्योंकि मैया तो गाड़ी सुधारे नी। गाड़ी सुधारण रो काम अगर अटक्यो पड़ भी जावे तो थे सब करो। बताओ, गाड़ी सुधारण रो कई कई सामान होवे? हाँ, आपस में सब बता दीजो, मारे मत बताजो कदई महाराज। हाँ, थोड़ो ऊंचो बोलो महाराज, तो डबल रोटियां जीम लीजो घर जा, लेकिन अभी ऊंचो बोल दो। हथौड़ी और आरी, है ना, आरी बोलते ना, हाँ आरी, और कील, भसोलो, जित्तो भी सामान हो। और जब सामान होवे तो थे समझ गया होगा कि की की सामान चाहिए गाड़ी सुधारने में महाराज, क्योंकि मैं तो गाड़ी सुधारी नी कदी और अम्मा ने गाड़ी सुधारता आए कोनी कदी, काम तो थाने ही पड़े महाराज। तो बोले, जित्तो भी गाड़ी सुधारण रो सामान थो, ठाकुर जी सब एक झोला में बांधियो और विश्वकर्मा जी ने कह्यो कि थारे बाद में बताऊंगो। और ठाकुर जी जहां पर नरसी जी महाराज की गाड़ी सुधरी थी, बिगड़ी थी, वहां पर गया। विश्वकर्मा जी कह्यो कि ठाकुर प्रभु, आपको क्यों चाहिए सारा सामान? बोले, आज मारे भगत री गाड़ी टूटी है तो उणने सुधारण ले जाऊं। विश्वकर्मा जी कहे, अरे प्रभु, आपरा कोमल हाथ, आप क्यों जा रिया? माने बोल देवो, मैं सुधार दूं। तो पता है ठाकुर जी ने क्या जवाब दिया? भगवान ने कहा कि दुनिया वाला री गाड़ी टूटे तो मैं किने भी भेज देऊं, दुनिया वाला री गाड़ी टूटे तो मैं किने भी भेज देऊं, लेकिन मारे भगत री अगर गाड़ी टूटे तो फिर मैं खुद जाऊं, दूसरे भरोसे नी छोड़ूं महाराज। तो अपने को भरोसा ऐसा रखना कि हमारी अगर गाड़ी टूटे तो खुद परमात्मा आए जोड़ने के लिए, दूसरे किसी को ना भेजे। अब ठाकुर जी पीछे से आवाज लगा रिया, अरे ऊबा रो भक्ता, ऊबा रो, म्हाने भी ले चालो सागे। अब यहाँ 16 सूरिया नरसी जी महाराज सब गाड़ी ने सुधारण री कोशिश करे, यो पहियो जोड़े तो यो टूट जावे, यो पहियो तोड़े तो वो बिखर जावे। इत्ता में पाँव की आवाज धम धम सुनाई दे रही। जंगल रो रास्तो महाराज, पत्ता इत्यादि हुए, सूखे पत्ते इत्यादि तो बजते हैं। अब जोरू जोरू आवाज आवे तो सूरिया कवे कि नरसी जी, नरसी जी, लगे कोई मोडियो आ रियो है। देखो, मोडियार माने, मोडियो माने संत और मोडियार माने जवान। जो जवान होवे छोरा, जवान जो व्यक्ति है उसको मारवाड़ी में कवे मोडियार। बोले, लगे कोई मोडियार आ रियो है। नरसी जी महाराज कवे कि आंख्या से तो थे आंधा, थाने मोडियार दिखे कटे से? सूरिया कवे कि नरसी जी, या फुट्योड़ी है, लेकिन हिये री नी फुट्योड़ी मारी, माने उनरी पग रे चाप री आवाज सुनाई दे। विचार करो, एक बूढ़ो मिनख चाले, होले होले चाले, इतनी आवाज नी आए। एक जवान मिनख चले तो धम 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 पाँव की आवाज आए महाराज। बोले कि कोई ना कोई मिनख आ रियो है। तो बोले, की करूं आ रियो तो? तो मानदास जी रो माथो फिरियो और मानदास जी कवे, अरे नरसी जी, नरसी जी, मोटियार आ रियो है, आपां रा तुम्बा तुम्बी चुरा गयो तो? इत्ता में सूरदास कवे, अरे नरसी जी, नरसी जी, गाड़ी आछी ले लो, आपणो मायरा री चोरी कर गयो तो? नरसी जी के थारे कने रकम घणी मोटी है, थारा तुम्बा तुम्बी घणा मोटा है, जो थारा तुम्बा तुम्बी चुरान ले जा। सब आपस में बातां कर ही रया कि सूरदास जी कवे, नरसी जी, नरसी जी, नरसी जी, गाड़ी आछे ले लो। आछे माने थोड़ी आड़ में ले लो। इत्ता में तो ठाकुर जी आवाज लगा रिया और ठाकुर जी कवे कि घणी दूर से दौड़्यो ओ थारी गाडूली रे लार, अरर थारी गाडूली रे लार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। बताना किस किस को कल मायरे में नगर अंजार चलना है महाराज? जिणने हाथ नीचे राख्यो नी, एक ने नी ले जाऊं कल मायरा में। अपने अईं थी, थे म्हारा तरफ देखो नी, लेकिन नजर तो फिर भी रेवे महाराज। तो जिण जिण ने मायरे में चलणो है कल, सब ताली सेवा करजो महाराज। और कवे, अरे घणी दूर से दौड़्यो डूली रे लार, अरर थारी गाडूली रे लार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अब यहाँ पर ठाकुर जी दौड़े हुए नरसी जी के पास में आ गए और कवे कि भक्ता, मैं कद को आवाज लगा रियो तो सुनाई कोनी देवे, लगे आंध्या तो होई सही लेकिन बेरा भी घणा हो। नरसी जी कवे, भाया, या आंध्या है लेकिन बेरा कोई कोनी, बोल कई काम थारे? सूरियार कवे कि नरसी जी, अणी मोडियार ने ज्यादा मुंडे मत लगाओ, मुंडे लगाओ तो माथा पे चढ़ने बैठ जावे। तो नरसी जी पूछे कि बता थारे कई काम है, कां जाणो नगर अंजार, क्यों पहुंचणो थारे? तो नरसी जी कवे, अरे नरसी बोल्यो मारे सागे के करसी। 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 ओढ़ण कपड़ा नाही भेंट सिया मरसी। ओढ़ण कपड़ा नाही भेंट सिया मरसी। बूढ़ा बैल टूट्योड़ी गाड़ी पैदल जावां हां। अरे रे पैदल जावां हां। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। श्री राम। ज्ञानदास जी बोले कांई, अरे ज्ञानदास जी कवे गाडुली तोड़ेगो। ज्ञानदास जी कवे गाडुली तोड़ेगा। ज्ञानदास जी कवे गाडुली तोड़ेगा। ज्ञानदास जी कवे गाडुली तोड़ेगा। मानदास जी कवे तूंबड़ा फोड़ेगा। मानदास जी कवे तूंबड़ा फोड़ेगा। अरे मानदास जी कवे तूंबड़ा फोड़ेगा। मानदास जी कवे तूंबड़ा फोड़ेगा। घणी भीड़ में टूटे म्हारे इकतारे रो तार। अरर रर इकतारे रो तार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अब ठाकुर जी कांई कवे नरसी जी ने, अरे नानी बाई रो भात देखबा चालूंगो। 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 गुण पावलो थाली में भी डालूंलो। गुण पावलो थाली में भी डालूंगो। गुण पावलो थाली में भी डालूंलो। गुण पावलो थाली में भी डालूंगो। दोई चार दिन चोखा चोखा जीमूं जीमणवार। अरर रर जीमूं जीमणवार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। श्री राधे। अब महाराज नरसी जी ने कह्यो कि बोल भाया, तू कांई करे सागे वां? तो ठाकुर जी ने कह्यो कि मैं सुणियो कि नगर अंजार में नरसी महतो मायरो भरसी, तो मैं वो मायरे ने देखणे चलूं। नरसी जी कवे, हे भाया, क्यों गोडा घिसे? यो रे गयो नरसी महतो और गाड़ी में भरियो मायरो, देख ले। बोले, देख तो लियो, लेकिन म्हारो चाव घणो है कि उण मायरे में चलूं। इत्ता में मानदास जी कवे कि नरसी जी, मैं समझा रियो हूँ, अणी मोटियार ने ज्यादा मूंडा ऊं मत लगाओ, वरना माथे आन बैठ जावेगा। इत्ता में ठाकुर जी कवे कि देखो, म्हारो इच्छा बहुत ज्यादा है कि मैं नानी बाई रे मायरे में पुण पावलो घालूं। पुण पावलो माने जब बेन टीका काढ़ने आए तो पीसा डालां नी थाली में, तो उण पीसा ने कवे पुण पावलो। तो बोले, म्हारो चाव है कि मैं पुण पावलो डालूं। मानदास जी रो माथो फिरियो, नरसी जी ने कवे, अरे नरसी जी, नरसी जी, यां आजो। गाड़ी रे आड़ में ले जावे और कवे, नरसी जी, आपां ये कपड़ा लत्ता री जगह टोपियां ने लंगोटिया ले ली। अरे छोरी रे कईं ने कईं रकम करावता, इरी जगह आपां ये तूंबा तूंबी ले लिया। आपां ये पुण पावला री बात तो सोची कोनी। अरे नानी बाई जब टीका काढ़ने आए तो पीसा की डालां? नरसी जी कवे, कईं करनो फिर? तो मानदास जी कवे कि नरसी जी, इने सागे ले लां, आपां इत्ता तो बैठ्या हां, एक आदमी और भी सही। तो बोले, इने सागे ले लां और जां भी पुण पावला रो समय आवे, और पीसा डालवा री बारी आए तो इने आगे कर देवां। यो जड़े ही पीसा डाले, पीछे से बोल देवां, यो म्हारा तरफ सूं ज है, यो म्हारा तरफ सूं ज है। तो आपां रे तो पुण पावला री बात निकल जावे महाराज। नरसी जी आन कवे कि देख मोडिया, थारे पुण पावला री बात तो म्हारे जचगी। तो इत्ता में ठाकुर जी कवे कि देखो, एक और सुविधा कर दूं थारे। कई सुविधा करे भगवान नरसी जी रे लिए? जोड़े ऊपर बैठ हांकसूं मैं नारा। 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 थे करजो आराम, दाबसूं पग थारा। थे करजो आराम, दाबसूं पग थारा। अरे थे करजो आराम, दाबसूं पग थारा। थे करजो आराम, दाबसूं पग थारा। घड़ी 4 के तड़के थाने पहुंचा देऊं अंजार। अरर रर, पहुंचा देऊं अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। देखिए, जो अभी भी गुमसुम होकर बैठे हैं ना, आगे आगे तो दिख रहा है कि सभी ताली सेवा कर रहे, पीछे भी कर रहे हैं, लेकिन जो सोच में डूबे हुए पड़े हैं, उन्हें कह दूं इस दरबार की महिमा कि नादान है वो लोग जो जन्नत पर जाने को मरते हैं। जन्नत माने स्वर्ग। कि नादान है वो लोग जो जन्नत पर जाने को मरते हैं। अरे उन्हें क्या बताऊं, जन्नत वाले भी आख्या जागीर के बाबा बालाजी महाराज दरबार आने को तरसते हैं महाराज। तो आपके पूरे पूरे हाथ ऊपर होने चाहिए अगर इस धाम में बैठे हो तो। जय हरि। श्री राधे। अब नरसी जी कवे कि थारे पुण पावला री बात भी जमगी, तू गाड़ी भी चला लेवे, म्हाणा पग भी दबा देवे, लेकिन अणी गाड़ी री स्थिति तो देख, अणमें अपण बैठां कस्तर? बोले, गाड़ी तो टूट री। ठाकुर जी कवे, अरे मैं जात रो खाती हूँ, म्हारो काम है गाड़ी सुधारण रो, मैं अभी गाड़ी सुधार देऊँ। और ज्यूं ही ठाकुर जी गाड़ी रे हाथ लगायो कि गाड़ी एड़ी नवी होगी महाराज कि हवाई जहाज ने लारे छोड़ देवे, जड़े अभी शोरूम से नई उठान लाया। अब नई गाड़ी जैसी होगी, तब सब बैठने लग्या तो ठाकुर जी कवे, अरे बैठो कांसू, अभी म्हारी मजूरी दो। मजूरी माने गाड़ी सुधारने री मजदूरी दो। मजूरी रो कयो ने नरसी जी रा तो सोई गळा पाणी रा ढुल गया। नरसी जी कवे, भाया पेला बतावतो कि मजूरी लेगो तो मैं किना की सोचता, किना की विचार करता, फिर गाड़ी सुधरवाता। थे तो बोलियो ही नी। नरसी जी ने जड़े ही कयो, ठाकुर जी कवे, देखो अभी तक नरसी जी को नहीं पता कि ये भगवान है, वेश बदल कर आए भगवान, खाती का वेश बना कर आए। तो ठाकुर जी ने कयो कि मैं पहले ही बतायो तो, मैं जात रो खाती, म्हारो काम है गाड़ी सुधारण रो, सुबह से बोनी नी हुई, म्हाने तो अभी मजूरी चाहिए। बोले, मैं मजूरी नी देऊं तो गाड़ी फिर बिखेर दो कई? बोले, बिखेरूं तो नी, लेकिन मजूरी जरूर लेऊंगो। अब नरसी जी कई मजूरी रो बोले कि मजूरी दे, एक छोटी तूंबड़ी दे दूं? बोले, तूंबा तूंबी म्हारा भगत रे घणा ही पड़िया है। तो बोले, फिर कई? तो बोले, जद आप, मैं गाड़ी हांकूं और थारा पग भी दबा देऊं, लेकिन जब गाड़ी हांकूं तो ठाकुर जी रा मीठा मीठा भजन थारे मुख से म्हाने सुणा दीजे, यही म्हारी मजूरी है। इणी लिए कहूं आपने, गाते हम हैं, कई लोग चिढ़ते हैं कि अरे बार बार हमारे पास भी बोलते हैं कि भजन गाओ, भजन गाओ, क्यों गाओ, आपको किस लिए लाए? तो हम गाते हैं ना, तो वो हमारे खाते में लिखा जाता है। आप गाते हो तो वो आपके खाते में लिखा जाता है महाराज, आपके अकाउंट में जमा होता है वो। और भगवान अपने भक्तों के मुख से ही भजन सुनना, श्रवण करना पसंद करते। टूटा फूटा गाओ, नहीं आता तो जैसा भी आए वैसा गाओ, लेकिन उनको सुनाओ जरूर। अब जड़े नरसी जी महाराज री गाड़ी रे हाथ लगायो, गाड़ी नवी होगी। तो कई लीला करी महाराज। टूट्योड़ी गाड़ी भी आज विमान बणी। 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 नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। श्याम धणी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। सूर्या सगळा पीठ थपोड़े जीवतो रे मोटियार, अरर रर जीवतो रे मोटियार। और पूरे पूरे हाथ खड़े करके अंतिम पंक्तियां भजन की। जिसकी गाड़ी टूटी हुई और आप चाहते हो कि बालाजी संभाल ले, पीछे बीच वाली मैयाओं दिख री हो तम भी पाछे हो, लेकिन अपने भी दिख रहे हैं। सबसे पीछे जो भाई लोग बैठा नी, वी भी दिख रहे हैं यहाँ से। तो पूरे पूरे हाथ उठाकर, गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर हजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर हजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा। एक गुप्त सज्जन की ओर से पोथी के लिए 100 रुपए का दान। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की, राधे रानी सरकार की। तो महाराज ठाकुर जी ए जड़े गाड़ी रे हाथ लगायो और गाड़ी एड़ी होगी जड़े हवाई जहाज ने पाछे छोड़ देवे। अब नरसी जी गावे, सूर्या गावे और ठाकुर जी गाड़ी हाके तो सब सूर्या ठाकुर जी री पीठ थपोड़े और कवे, थपथपाए और कवे कि मोडियार परो आयो कि थे म्हारी गाड़ी सुधार दी। खूब लंबो जीव महाराज। अब सब सूर्या, नरसी जी महाराज, ठाकुर जी सब सुबह सुबह इधर सूरज उगने को हुआ और इधर नगर अंजार पहुंच गए। कवे कि सूरज के रे उगणे पहुंचा नगर अंजार, ठाट पाट सब उमड़िया, खुलिया सकल बाजार। जड़ई सुबह सुबह रो भोर रो समय हुयो कि सब नगर अंजार पहुंच गया। अबर पहुंचिया और गाड़ी से नीचे उतरता ही ठाकुर जी कवे कि भाया, मैं मारे घर जा रियो हूँ, लुगाया ने बिना बतायो आयो हूँ। देखो, इणा से भगवान भी थोड़ो डरे, तो अपने भी थोड़ो कटे जाओ तो बताई ने जाणो कि मैं देवी जी वहां जा रियो हूँ, तो घरे आओ महाराज, तो फिर रूप देखो ना। तब यहाँ ठाकुर जी भी कवे कि लुगाया ने बिना बतायो आयो हूँ तो मारे घर जानो पड़सी। सूर्या कवे, का घर जाओ? अरे पुण पावला रे टेम पे पुण पावलो कुण डाले थाली में? ठाकुर जी कवे कि पुण पावला रे समय मैं बराबर टेम माथे आ जाऊं महाराज, बराबर टेम पे आ जाऊं मैं, लेकिन अभी घर जानो पड़सी, किने नी बतायो। ठीक है महाराज, ठाकुर जी तो घर गया। अब यहाँ सूर्या, नरसी जी महाराज सब गांव में आया तो आवता ही कोकलिया जी महाराज देख लिया। अच्छा, कोकलिया जी महाराज ने भूलिया तो नी? याद है कोकलिया जी महाराज? किने किने याद है महाराज? जो कुकू पत्री लेन गया था नी, वी कोकलिया जी महाराज। कोकलिया जी महाराज ने देख लिया। कोकलिया जी महाराज विचार करे कि जद पत्रिका लेर गयो तो बधाई मिली नी थी, पीसा मिलिया नी था। बोले, या खुशखबरी श्रीरंग जी ने देन मैं श्रीरंग जी से बधाई ले लेऊं। तो कवे कि जोशी दौड़्यो कोकल्यो, गयो सगां रे घेर, ब्याही आया गौर वे, मोहे बधाई दो।